छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आए है भिलाई ले। भिलाई के इस्पात संयंत्र म एक हादसा होए है। मतलब बड़े खबर बताथन भिलाई ले। भिलाई के इस्पात संयंत्र म गैस रिसाव होए ले एक डीजीएम अउ पांच कर्मी समेत छह लोगन आहत हो गए हे। संयंत्र के ब्लास्ट फर्नेस 8 म होइस गैस के रिसाव। लगातार इस्पात संयंत्र ले खबर आत रहिथे कि कई कर्मचारी मन के मौत हो गे। अही सिलसिला म फेर आज एक बड़का हादसा हो गे हे, जेमा छह लोगन गंभीर रूप ले घायल हे, जिखर इलाज भी जारी हे। अउ वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर सुनील चौहान जी हमर से जुड़त हे, जानबो का है पूरा मामला। जी सुनील जी, गैस रिसाव होए हे, कतना लोगन घायल होए हे? जी नीरज, मैं आप ला बता दो, साल जरूर बदल गे, साल जरूर बदल गे हे, लेकिन भिलाई इस्पात संयंत्र बर ये कोई नया घटना नहीं है, नया रिसाव के, गैस रिसाव के। ये घटना में कुल अब तक छह कर्मी ह झुलसे हे, जेमा एक डीजीएम रैंक के अधिकारी राजेश कुमार घलोक हे, सात कर्मी हे जे घटना में झुलसे हे। का कुछ सहयोग करे जाथे ये संयंत्र के द्वारा, सुनील जी? सहयोग की बात करे जाए तो सबे घायल जो कर्मचारी मन हे, ओमन ला तत्काल बीएसपी के सेक्टर 9 हॉस्पिटल में ले गए हैं, वहाँ इलाज जारी है। सुनील जी, बात करबो घटना के, तो कौन बेरा के घटना है, हाँ, कतना टाइम होइस घटना हा? घटना के अगर समय के बात करन नीरज जी, तो ये घटना रात में लगभग 1:45 बजे के आसपास है। और ये घटना हा ब्लास्ट फर्नेस 7 के 8 में होए है। सुनील जी, लोगन मन के बात करी, कहाँ के रहवैया है, कहाँ के निवासी मन? ये अगर कर्मचारी मन के बात करा जाए तो अधिकतर कर्मचारी भिलाई के निवासी है। जी। लोगन मन म अभी देखत हन ये मामला लेके, तो वो प्लांट म का कुछ घेराव वेराव ऐसे टाइप के कुछ करने वाला है का? नहीं, अभी घेराव के तो किसी बात नहीं है। सबसे पहले मतलब जो घायल कर्मचारी मन है, ओकर मन के इलाज चलत है। लेकिन प्लांट में जरूर थोड़ा एक आक्रोश के माहौल है कि लगातार हर 2 महीना, 4 महीना, 6 महीना भिलाई स्टील प्लांट में कोई ना कोई घटना होत रहिथे। यहू एक घटना फिर आज हो गया नया साल में। जी। ये जानकारी बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। फिर आपसे जुड़बो कुछ खबर म, सुनील जी। अब अभी बेरा है छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।